जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप मन के मोर यूट्यूब चैनल राजरानी सीजी ब्लॉग में। आशा करथों संगवारी हो आप मन एकदम बढ़िया हो, स्वस्थ मस्त हो। तो आज के ब्लॉग ला चलो शुरू करथन, आप मन ब्लॉग में बने रहू और वीडियो पूरा देखो, लाइक कमेंट शेयर कर दू, चैनल में नवा हो तो सब्सक्राइब जरूर कर दू संगवारी हो। तो चलो स्टार्ट करथन। संगवारी हो, अभी मैं जात हूँ पूजा करे बर मंदिर, है ना। आज सोमवार हरे और मोर उपवास हे आज, तो चलो चलथन। तो फिर चलो मंदिर पहुँच के मिलता हूँ संगवारी हो, आप मन ब्लॉग में बने रहू। संगवारी हो, तो पहुँच गयो मैं मंदिर भोलेनाथ के। तो चलो अपन पूजा पाठ स्टार्ट करथन और मैं ह वीडियो ला थोड़ा स्पीड कर दे हूँ, काबर कि पूजा पाठ करत करत बहुत टाइम लग जाथे। तो मैं ह ना बहुत सारा वीडियो तो रिकॉर्ड नहीं करे रहूँ, थोड़ा सा ही बस करे रहूँ, अभी स्पीड कर दे हूँ ताकि आप मन ह बोर मत हो वीडियो देखत देखत करके। तो आप मन भी भोलेनाथ ला प्रणाम कर लो संगवारी हो, महाकाल ला। और आप मन के तो कंप्लीट हो गिस होही व्रत ह, लेकिन मोर अभी कंप्लीट नहीं होय संगवारी हो, मोर बचे हवे। तो आज भी मोर व्रत रहिस हवे, अउ बहुत सारा संगी मन के तो पूरा हो गिस होही कंप्लीट, काबर कि दो सावन रहिस हवे, तो दो सावन के एक ही सावन में कंप्लीट हो गिस होही। तो चलो संगवारी, मैं पूजा पाठ करता हूँ, आप मन वीडियो ला एंजॉय। संगवारी हो, मंदिर मस्त खाली रहिस ना, तो मैं एकदम आराम से बैठ के पूजा करे हूँ एकदम अच्छा से। और दिया बाती भी लगा चुके हूँ, तभी तुलसी माता ला प्रणाम करके मैं अगरबत्ती लगात हूँ यहाँ पास। तो आप मन चलो बने रहो। और तालाब के किनारे में ये मंदिर है मस्त से। तो अभी मैं महादेव ला प्रणाम करत हूँ संगवारी हो, भोलेनाथ ला आप मन भी प्रणाम कर लो, बोलो हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यं। संगवारी हो, तो मैं पूजा पाठ कर डरे होबो, अब चलो चलथन घर, है ना। आप मन ह वीडियो में बने रहो। तो मैं मंदिर ले आ गया हूँ पूजा करके और घर में भी पूजा कर लिए हूँ। और अभी अपन लिए बनात हूँ मैं चाय, ये देखो चाय बनात हूँ, है ना। थोड़ा सा ही बनात हूँ मोर लिए बस, है ना। संगवारी हो, तो अभी शाम के 4:30 बज चुके हैं, तो चलो ब्लॉग ला कंटिन्यू करथन। देखो ना, एहे हरे नींबू, जाम असन दिखत रहिस हे मोला अचानक से, मस्त सुंदर से दिखत हे ना एकदम। चलो थोड़ा सा ऊपर में चलथन, काबर कि मोला थोड़ा सा वीडियो शूट करना है रील्स वाला, है ना। आप मन हा वीडियो में बने रहो, जल्दी से कर लो, शूट करना भी जरूरी रहिथे संगवारी हो। तो चलो मैं ऊपर में आ गया हूँ, अब मैं कर लेता हूँ अपन शूट ट्राईपॉड से। ट्राईपॉड ही सहारा है। यो, तो मोर शूट कंप्लीट हो गए, दो चार रील्स शूट करना है जिसमें वाला। तो चलो चलथन नीचे, बने रहो वीडियो में। संगवारी हो, तो मोर खाना पीना बन के रेडी हो चुके हवे और आज मोर उपवास हवे, है ना, आज सोमवार भी हरे, तो ओकरे सेती हमन सबसे फर्स्ट खाथन। मैं अउ पद्मनी दोनों कोई खाना निकाल चुके हैं अपन लिए, ओकर बाद बाकी घर वाला मन खाही, है ना। तो ठीक है, चलो खाना वाना खाथन। निकल खाना। तो संगवारी हो, रात के 9:30 बज चुके हैं, सबके खाना पीना हो गए है, हमरो मन के खाना पीना हो गए है। सबसे पहली तो हम ही मन खाए हैं ना, और मांजना धोना अभी कंप्लीट हो गए है, सब काम हो गए है भाई। दे, गैस क्लीन हो गए, वीडियो शूट ही नहीं कर पाऊँ आज, बहुत ज़्यादा थकावट थकावट से लगत रहिस हे, तो जल्दबाजी में खाना पीना बना हूँ और ज़्यादा कुछ ब्लॉग शूट नहीं कर पाऊँ अभी। चलो चलथन रूम में, अपन कर थोड़ा गोठ बात करबो, पानी वानी रख लेथों मैं, हाँ, मुँह कान ला धो लेथों, ओकर बाद मिलथों। संगवारी हो, तो मैं ऊपर रूम में आ गया, हाथ मुँह धो के। बहुत ज़्यादा गर्मी लगत रहिस हे, है ना, थोड़ा अच्छा लागिस अब। तो चलो आप मन कर थोड़ा गोठ बात करबो, मन ब्लॉग में बने रहो। संगवारी हो, तो आज हरे 14 अगस्त और आप मन ये वीडियो ला कल देखत हो, मतलब 15 अगस्त के। तो आप जम्मो संगी संगवारी मन ला 15 अगस्त स्वतंत्रता दिवस के बहुत सारा शुभकामना और गाड़ा गाड़ा बधाई हो। आशा करथों संगवारी हो कि आप सब अपन जीवन में एकदम स्वतंत्र हो, आजाद हो और अपन कार्य में स्वतंत्रता के साथ आगे बढ़त हो, तरक्की करत हो। और संगवारी हो, जे चीज के इच्छा है आप मन ला, जे कार्य करे के, वो आप मन करत हो, है ना, आजादी के साथ। तो संगवारी हो, 15 अगस्त 1947 को हमर देश आजाद होय रहिस, जैसे कि आप जम्मो संगी संगवारी मन ला पता ही होही, है ना। और हमर देश ला आजाद होय ना 76 वर्ष पूरा हो चुके है और ये 77वां वर्ष हरे आजादी के संगवारी हो। तो कल जगह जगह, स्कूल, कॉलेज, चौक चौराहा में आजादी के जश्न मनाए जाही संगवारी हो। बहुत ही स्पेशल डे हरे, मतलब एकदम त्योहार जैसे लगथे ना कल के दिन ह। और ना स्कूल कॉलेज जात रहिबे तो सच में एक दिन तो एकदम मतलब गिनती से वो करन कि कब आही 15 अगस्त, कब आही 26 जनवरी, से कि गिनती के दिन रहे संगवारी हो। और सबके लिए एकदम स्पेशल और खास रहे। और 14 अगस्त के ना स्कूल में चारों तरफ एकदम रौनक, एकदम जोरों शोरों से तैयारी, मतलब 15 अगस्त के, चाहे 15 अगस्त के रहे, चाहे 26 जनवरी के रहे, एकदम जोरों शोरों से स्कूल में तैयारी चलत रहे। और जब स्कूल जान तब सब कोई अपन अपन क्लास ला एकदम साफ सफाई करे, सब कोई एकदम मस्त सजाए, डेकोरेशन करे। ओकर बाद सब कोई एक दूसरे के क्लासरूम ला देखे बर भी जाए कि हाँ, मोर क्लासरूम अच्छा सजे कि सामने वाला के अच्छा सजे, ऐसे करके, है ना। तो ये स्कूल लाइफ के अलग ही बात रथे संगवारी हो, अलग ही मजा रथे एकर ना, कोई तुलना नहीं कर सके कोई, ओकर बात ही अलग है स्कूल लाइफ के। और एकदम मतलब तैयारी जोरों शोरों से चलत रहे, काबर कि 15 अगस्त बहुत स्पेशल और खास दिन रथे संगवारी हो। और वो दिन हमर देश आजाद होय रहिस त अउ ज़्यादा। और हाँ संगवारी हो, 15 अगस्त के लिए स्पेशली एकदम इतना तैयारी रहे कि उस मतलब ड्रेस, नया नया ड्रेस भी बनवाए हन स्पेशली 15 अगस्त के लिए। स्कूल जब स्टार्ट होय ना, त ही ड्रेस बना के रख ले सब कोई ह, लेकिन ओकर उद्घाटन, ओकर शुरुआत अधिकतर मन 15 अगस्त से ही करे, काबर कि मैं खुद करों संगवारी, मोर ड्रेस बन भी जा रहे ना, तो मैं पहिन के नहीं जाऊँ पहले से। जब 15 अगस्त आए ना, तो 15 अगस्त से ही स्टार्ट करों, काबर कि एकदम स्पेशल त्योहार वाला फीलिंग है। और त्योहार में कुछ नया पहिनबे ना, तो अलग ही ओकर वो रथे। भले ड्रेस तो देखे में सेम ही रही, लेकिन हमला तो पता है ना कि वो नया है, वो स्पेशल दिन में स्पेशल तरीका होना चाहिए ना, स्पेशल दिन के लिए स्पेशल नया होना चाहिए। तो ऐसे कुछ बात रहे स्कूल लाइफ के संगवारी हो, जेकर मजा ना अलग ही है सच में। और मतलब इतना जोरों शोरों से तैयारी रहे। और हाँ, 14 अगस्त के दिन आप मन के स्कूल में रंगीन ड्रेस, मतलब रंगीन ड्रेस के जाना रहे कि नहीं? हमर स्कूल में तो 14 अगस्त के या फिर 25 जनवरी के ना हमर रंगीन ड्रेस ही पहिन के जान, काबर कि सब कोई पहिन के जाए। ओ दिन छूट रहे, मतलब रंगीन ड्रेस पहिन के, काबर सब कोई अपन अपन ड्रेस ला धो के आयरन करके मस्त एकदम चकाचक करके व्यवस्था के साथ, काबर कि दूसरा दिन 15 अगस्त के सुबह स्कूल जाना रहे ना, एकदम 7 बजे ले, 7 बजे जाके झंडा फहराना, तिरंगा लहराना। और सच में संगवारी हो, दिन के बातें अलग है। मोला याद आथे ना, तो काश वो दिन फिर से जीतेंव, फिर वो सब चीज़ होतिस ना, तो अभी तो एक एक चीज़ ला रिकॉर्ड करतेंव, बहुत ही मजा आतिस सच में। वो समय फिर रिकॉर्ड करे ना अपन माइंड में, मतलब दिमाग में रिकॉर्ड करे, लेकिन अभी कैमरा में रिकॉर्ड करतेंव ना, तो अउ ज़्यादा स्पेशल हो जातिस, आप मन ला भी दिखाए के मौका मिलतिस। तो मैं तो सोच के ही मोला खुशी होत है वो दिन मन ला। और 15 अगस्त और 26 जनवरी के जो बूंदी के प्रसाद देथे ना संगवारी, ओकर तो बातें ही अलग। वो सिर्फ ना 15 अगस्त को और 26 जनवरी की बस ही स्पेशल लगथे। बाकी दिन तो खाए की इच्छा ही नहीं होय, लेकिन अगर 15 अगस्त और 26 जनवरी के बूंदी वाला प्रसाद मिलथे ना, तो ओकर खुशी एक अलग ही लेवल के है, ओला भी बोल के बताए ही नहीं जा सके। तो आप मन ह तो, जे मन संगी मन ह पढ़त लिखत हो, स्कूल कॉलेज जात हो, मन तो बहुत अच्छा से मनाने वाला हो 15 अगस्त ला, मतलब मनात हो आज। और कई झन मोर बहिनी दीदी मन ह, जे मन टीचर होही, जे मन पढ़ाए जात होही, मतलब स्कूल लाइफ से तो निकल चुके हैं, लेकिन फिर भी टीचर वाला जॉब करत होही, ओमन ला भी 15 अगस्त के सेलिब्रेशन में शामिल होए के, आज़ादी के जश्न मनाए के मौका मिलथे संगवारी हो, तो ओमन भी बहुत लकी है कि ये सब चीज़ ओमन ला वापस से सब चीज़ ला मतलब जीथे वो पल मन ला। तो फिर ना संगवारी हो, मैं ज़्यादा कुछ बोलना नहीं चाहत हूँ, बस अतनी है कि आप जम्मो संगवारी मन ला एक बार फिर से स्वतंत्रता दिवस के बहुत सारा शुभकामना। आप सब हमेशा आज़ाद रहो, स्वतंत्र रहो, अपन लाइफ में ऐसे खुश रहो, हैप्पी रहो संगवारी हो। संगवारी हो, तो बोलो भारत माता की जय। और मोर ब्लॉग बस अतनी दूर तक है। आप मन ला कैसे लागिस हे नानचुन छोटे मोटे कमेंट में बताहू। अच्छा लागिस हे लाइक कमेंट शेयर कर दू, चैनल में नवा हो तो सब्सक्राइब करके जाहू। तब तक के लिए जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़, गुड नाइट, राधे राधे, बाय बाय।